माँ बोली का नंबर 1 चैनल। तोली तोली सब्सक्राइब कर ल्यो भाइयो। जी, अस्सलाम वालेकुम बहनों और भाइयों, आदाब, नमस्कार। मैं सूं थारा अपना राव फरमान ठाकुर। आज मैं थारे वास्ते लेके आया हूँ एक सोहना सा हरियाणवी रंगीला। हाँ जी, क्या कमाल की टाइमिंग है हमारे भाई की, बहुत अच्छा आर्टिस्ट है, इतना अच्छा आर्टिस्ट कि अगर आप उसने सुनोगे, देखोगे, फिर थमने मज़ा आवेगा। आज मैं थारे वास्ते तारुफ कराऊंगा जनाब, हमारा करमपुर से जनाब हैं हमारे बहुत ही लाडले से राव बाबर अली ऑफ करमपुर, हरियाणवी रंगीला। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। पाक हरियाणवी टीवी में सारे बाहण भाइयां ना सिंगर राव बाबर अली ऑफ करमपुर का सलाम होगा। सबसे पहले जी मैं भाई राव फरमान ठाकुर साहब का शुक्रिया अदा करूँ हूँ। मैं उनका बेहद मशकूर सूं कि जिन्होंने मेरे पर खसूसी शफकत फरमाई और मैं आज अल्हम्दुलिल्लाह हरियाणवी टीवी का हिस्सा हूँ मैं। उसके बाद जो जो पाक हरियाणवी टीवी देख रहे हैं, हरियाणवी टीवी ना, मेरी उनसे गुजारिश है कि वे मेरा काम देखा, मन्ने दाद देवा अगर काम अच्छा लगा तो, ताकि मेरी हौसला अफजाई होवा। जित कोई कमी कोताही नजर आवा, वे मेरे से बतावा, कमेंट करा मेरे साथ। उसके बाद जो सीनियर हजरात हैं, उनसे भी मेरी गुजारिश है कि भाई, मेरा काम देखो, मेरा गले शफकत फरमाओ, और भी जित मेरा काम ख़राब है, मेरी रहनुमाई करो, मेरी दुरुस्तगी करो, ताकि मेरा और हौसला बढ़ा, ताकि मैं अच्छा सा अच्छा काम करके दिखाऊं। और मेरी कोशिश है कि मैं इंशाल्लाह अच्छा सा अच्छा काम करूं, ताकि थामने भी अच्छा लगा। उसके बाद आखिर में मैं सलाम करूँ हूँ राव फरमान ठाकुर साहब ना और उसकी पूरी टीम ना, कि जो माँ बोली वास्ता जिन्होंने म्हारे से एक बहुत बड़ा प्लेटफार्म मुहैया कर रखा सा। और मैं आज का दौर में जिस टाइम के हरियाणवी ज़ुबान जो है वह बहुत कम हो गई है, बहुत कम टीवी चैनल्स हैं, लेकिन उन्होंने एक बहुत बड़ा प्लेटफार्म मुहैया कर रखा सा और वे चैनल खोल रखा था। ये बहुत अच्छी बात है, वे बहुत अच्छा काम कर रहे हैं माँ बोली वास्ता। मैं उनका वास्ता दुआगो सूं। कर रही है, जो जो बंदे इनका गले हैं, जिनके मन्ने नाम नहीं आंदे, जिन्होंने मैं जानता कोई, लेकिन काम कर रहे माँ बोली वास्ता। अल्लाह पाक उन्होंने खुशियाँ देवा, सब ने खुशियाँ देवा, सबकी उम्र दराज करा, सब ने सेहत देवा। आमीन। सारे भाई इसके काम ने देखो, पसंद करो, लाइक करो, शेयर करो, कमेंट्स करो और ज़्यादा से ज़्यादा जनाब इसके गेल आप तावन करो, क्योंकि ये बहुत ही अच्छा और मज़ा है जनाब। एक आर्टिस्ट है, अदाकार है, इसका काम देखो। हरियाणवी टीवी आप थारे वास्ते ये पेश कर रहा है, बिल्कुल लेटेस्ट अपलोड, जिसके नया काम हमने उनसे क्रिएट करवाया है सारा का सारा। देखो और एंजॉय करो और मौजां करो। अच्छा न्यू करो, वो सब्सक्राइब करके ना और बेल आइकन का बटन जरूर दाब दियो हरियाणवी टीवी का, ठीक से ना, भूलियो ना। हाँ जी। सा अंधा मौलवी, अक्खा सा अंधा मौलवी के बेली आके बोले, "हाफिज साहब, फिल्म बड़ी चोटी की लाग रही है, अच्छा आपां फिल्म देख के आवां हां।" मौलवी बोला, "क्यों मजाक करो सो भाई, मेरी कौन सी अक्खा है और मैं क्या फिल्म देखूंगा इस उम्र का माए?" बेली बोले, "नहीं हाफिज साहब, चाल चाल, फिल्म बड़ी चसदार है, चोटी की फिल्म लाग रही है।" मौलवी बोला, "यार क्यों मजाक करो हो, अक्खा तो मेरी है ही नहीं, फिल्म के मैं गोडे गले देखूंगा?" कर बेली बोले, "नहीं हाफिज साहब, चाल।" जिद करी तो मौलवी बोला, "चलो जे थम इतनी जिद करो हो ना, चलो मैं भी चाल पड़ू हूँ, मैं बैठ के उसकी आवाज सुन लूंगा के कहवे में।" लो जी, सारे चाल पड़े, जाकर सिनेमा हॉल में बैठ गए। सुल्तान राही साहब आ गए। अर आंदे सुल्तान राही साहब ने डायलॉग मारा मुस्तफा कुरैशी सा, "उठ ओए।" मौलवी समझ कि तो मेरे से कह रहा। मौलवी एकदम उठ के खड़ा होगा, बोला, "हुक्म कर भाई, हुक्म कर, मन्ने के बेरा के मन्ने ये बालक तेरा घर में ले आए मेरे बेली, हुक्म कर।" ऊपर सा डायलॉग मारा मुस्तफा कुरैशी ना, सुल्तान राही सा, "नवां आया है सोहणिया।" मौलवी बोला, "आहो, बस इब्बे आके बैठे हैं, इब्बे इब थारे सामने आके बैठे हैं। बालकां ने जिद कर ली, बेलियां ना हम आगे, नहीं हमने के चस था हमने देखण की।" ऊपर सा गाना आगा नूरजहां का, जुल्फां कालियां नू शर्म ना आवे। चुम्मी ले ले, चुम्मी ले ले। या चुम्मी का लफ्ज आया, मौलवी है ना, पाट के बड़ा बोला, किस्सा ले, किस्सा ले, किस्सा ले, किस्सा ले। क्या बात है। क्लास में आके उस्ताद बोला, छोरियो, डीओ साहब राउंड पै आ रहे हैं, होशियार होकर बैठियो, जो जो सवालात करा सही सही जवाब दियो। कुछ देर पीछे डीओ साहब राउंड पै आगे क्लास में, आके बोले, बेटा तै खड़ा हो जा, बेटा यो बता के सोमनाथ का बुत किसने तोड़ा? और छोरा बोला, सर, मन्ने के पता किसने तोड़ा है। डीओ साहब बोले, हाँ नालायक, बैठ जा। बोले, अभी तै बता के सोमनाथ का बुत किसने तोड़ा? छोरा बोला, सर, मन्ने तो बेरा कोनी, मैं तो छुट्टी पर था, मैं तो एक हफ्ता बाद आया हूँ स्कूल में, मन्ने के बेरा सोमनाथ का बुत किसने तोड़ा है। डीओ साहब बोला, नालायक, बैठ जा आराम से। बोले, हाँ भी तै बता के सोमनाथ का बुत किसने तोड़ा? वो छोरा बोला, सर, अल्लाह पाक की कसम, मन्ने तो कोनी बेरा किसने तोड़ा है। बोला, नालायक। डीओ साहब गुस्सा में होगा, बोला, बैठ जा नालायक, अभी तै बता। बोला, सर, कुरान की कसम, मन्ने तो बेरा कोनी किसने तोड़ा सोमनाथ का बुत, और ना मन्ने बेरा, ना मन्ने तोड़ा। डीओ साहब गुस्सा में होगा, बोला मास्टर साहब से, मास्टर साहब, यो क्या बात है? इन्ने यो नहीं बेरा कि सोमनाथ का बुत किसने तोड़ा था? मास्टर साहब बोला, पढ़ दे। बोला, सर, इन्हें में से किसी ने तोड़ा होगा। इब डरदे होइए मान नहीं रहे। करमपुर में ना जानी हलवाई शरीफा नाई का हमाम पे जाकर बोला, अरे शरीफा, ओ शरीफा, ओ छोरा, फटाफट तेज गाम की तरिया स्पीड मार का मन्ने गंजा कर दे। शरीफा नाई ने लगाया कपड़ा जानी का और गंजा कर दिया। जिस टाइम जानी हलवाई ने शीशा में देखा तो किते किते बाल छूट रहे थे। वो बोला, ओ शरीफा, ओ शरीफा, ओ बेटी चोद, तन्ने यो के करा, तन्ने किते किते बाल छोड़ दिए। शरीफा नाई पर्दे बोला झड़तने से, बोला, ताऊ, कोई बात नहीं, तेज गाम भी तो कई स्टेशन छोड़ दा करा सा। ब्याह हो रहा था ब्याह, अर छोरी अंदर नाच रही थी खुशी में। बाहर बारणे आगे बैठे बाबे हुक्का सेंत रहे थे। तो छोरी अंदर नाच रही थी, गाने की आवाज आई एकदम, मैं अंब चूपण ले गई, बाग विच फड़ी गई। बाहर से बाबा की आवाज जोर से आई, तै क्यों गई बाग में? तेरे से किसने कही थी तै जा अंब चूपण वास्ते बाग में? गई थी, ये तो आपे भुगत ले। एक आदमी भाजा भाजा डॉक्टर की दुकान पर आके बोला, रा डॉक्टर, रा डॉक्टर। डॉक्टर बोला, के बात है, खैर सा? बोला, रा डॉक्टर, सुना सा तै शराब छुड़ा दा सा? डॉक्टर बोला, आहो, फेर किसकी छुड़ानी सा? वो आदमी पर्दे बोला, बस मेरी पांच छह पेटियां थाना में पकड़ी गई, वे तो छुड़ा दे चाल का। शादी कराई, अरे क्यों मन्ने, अरे क्यों मन्ने शादी कराई रे, इब देखो के बनेगा। रे मन्ने मारा सा मेरी लुगाई रे, इब देखो के बनेगा। मन्ने मारा सा मेरी लुगाई रे, इब देखो के बनेगा। अरे क्यों मन्ने शादी कराई रे, इब देखो के बनेगा। रे मन्ने मारा सा मेरी लुगाई रे, इब देखो के बनेगा। जाडा जिद आवा नीचा गदेवा बिछावा, जाडा जिद आवा नीचा गदेवा बिछावा, मेरा नीचा पाटी होई दरी सा बिछावा, मेरा नीचा पाटी, ओ इधर इसा बिछावा। मन्ना देवा खेस खुद ले रजाई, मन्ना देवा खेस, मन्ना देवा खेस खुद ले रजाई, रै इब देखो के बनेगा। रै मन्ना मारा सा मेरी लुगाई, रै इब देखो के बनेगा। रवा मेरा घर माँ का साली रै साले, रवा मेरा घर माँ का साली रै साले, चढ़ दे सा चढ़ दे अरा काले मुँह आले, चढ़ दे सा चढ़ दे अरा काले मुँह आले। गल सुसरा रै सासू ब्याई, गल सुसरा, गल सुसरा रै सासू ब्याई, रै इब देखो के बनेगा। मन्ना मारा सा मेरी लुगाई, रै इब देखो के बनेगा। अरे क्यों मन्ना शादी कराई, रै इब देखो के बनेगा। रै मन्ना मारा सा मेरी लुगाई, रै इब देखो के बनेगा। रै मन्ना मारा सा मेरी लुगाई, रै इब देखो के बनेगा। अरे क्यों मन्ना शादी कराई, अरे क्यों। बुलबुल ना अंडा दिया, कबूतर ना तोड़ दिया। जा बेवफा, हमने तेरा गाम ए छोड़ दिया। म्हारा इश्क की यारो बस इतनी सी दास्तान सै। काल वा म्हारी जान थी, आज म्हार सा अनजान सै। जो कदे मिल जा सा लंघदी टपदी गली में बाबर, बुला का कवा सा बालका सा, यो थारे बड़े मामू जान सै। क्या बात है। तेरी काली काली जुल्फां यूं बल खावा सा, जिस तरह के भैंस खुरली में खल खावा सा। जुआं की ता नानी, नाम तेरा करनानी सै, किस बात पा तै इतना इतरावा सै? वा बोली, मेरे काना मा कुछ मीठा सा बोल दे। मन्ना भी मीरब हलवा बोल दिया। बताएं क्या बुजुर्गों की बड़े इनके फजीते हैं। बताएं क्या बुजुर्गों की बड़े इनके फजीते हैं। ये जब मरते किसी पे हैं, उसी दिन खुल के जीते हैं। चौथी पंक्ति अगर आपको अच्छी लग जाए तो सूचना दे दीजिएगा, मैं अपनी काव्य यात्रा प्रारंभ करूंगी। वाह। कि बताएं क्या बुजुर्गों की बड़े इनके फजीते हैं। ये जब मरते किसी पे हैं, उसी दिन खुल के जीते हैं। और जवानों, सीख कुछ ले लो जरा इनके तजर्बे से। जवानों, सीख कुछ ले लो जरा इनके तजर्बे से। जो तुम होठों से पीते हो, वो ये आंखों से पीते हैं।